सप्तशती नमो ध्याय ध्यानम् ॐ बन्धुककाश्चननिवं रुचिराक्षमालां पाशाङ्कुशौ च भगवं निजबाहुदण्डैः विभ्रामिन्दस्य कलाभरणं त्रिनेत्र मर्याम्बिके समनिशं पुराशयं राजो ओं राजवचनं विचित्रमिदवाख्यातं भगवन् भवतामः दिव्यास्तैतमहातं रक्तबीजप्रकाशितं तुल्यचेच्छं श्रोतुं रक्तबीजवाते सकारशुम्भयत्कर्म निःशुम्भश्चातिकोपणः ऋषिर्वचनं सकारकोपमतं रक्तबीजनिपातिरे शुम्भासुरनिशुम्भश्च हतिशून्यविचाहवै हन्यमानं महासैन्यं विलोक्यामर्थमुद्धान् अवधावनिशुम्भोधा मुखया सुरसेनया तस्सागस्सा पिष्टे पाचिविष्टः संघर्षप्रजाकुदा अन्तुदेवी वायु आजकाम महावीर सुम्भपुषरवैवितां नियन्तं तनिकां कोपात् कृतां विदुं मातृ ततियुधमति उदासी दिवासुम्भयो सर्ववर्षमति बोग्रं नगयोर्यो वर्षतो चिस्तिदास्तास्ताभ्यां सन्निकाशसत्कारीं ताडयामासस्थानेषु शास्त्रभैरसरौ निशुम्भोनिशं खड्गं तमचादासुप्रभम् अदानिमुनिशिवं देववाहनमुतं तारिते वाहने देवी क्षुरपेणासिमुतं निशुम्भश्चासुचिच्छेद तमसाप्ने सचन्द्रं सिंहे चर्माणि खड्गे च शक्तिं चिच्छे सुसुरः तामपचितां चक्रेणानि निखागरं कोपान्नतु निशुम्भता शिवं जगहादानव आयतामुष्टिपातेन देवी तत्सया अभिधातरां शोभि चिच्छेपतन्त्रपति सापि दिव्याति सूर्येण भिन्नभस्मगदा ततः स्पर्शवास्तं तमयन्तं दत्तपुङ्गं पादरेवागै पातभूतले जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपाली दुर्गा क्षमा शिवा दात्री सुधा नमस्ते।